साहब, रावळ मालदेव री दूजोड़ी लुगाई चंद्रावळ। बा रावळ मालदेव दोनूं एक लखणा का। तो जिण समय रूपादे जी जागण में जाता, तो बा चंद्रावळ लारे जार बी रावळ मालदेव ने सिखा देती कि थारे रूपादे जागण में गया। एक दिन रावळ मालदेव रा धर्म भाई, गुरु भाई हा, जिको नाम तो दारूजी मेघवाळ। दारूजी मेघवाळ के घरे रूपाबाई रा गुरु आया, जिरो नाम थो ठाकुर उगम सिंह जी महाराज। दोनों रा गुरु एक हा, दारूजी मेघवाळ का रूपाबाई रा गुरु एक हा उगम सिंह जी। तो एक दिन दारूजी रे घरे जमो हो बाबा रो। तो राणी रूपाबाई जी ने दारूजी बायक दे दिया चावळां का, मारे शाम रा घरे जागण है, गुरुदेव आवेला तो मारी गुरु री बहन हो आप, थाने भी आणो है। अर रूपाबाई चावळ तो ले लिया, लेकिन रावळा मूं बारे निकळणो, खांडे री धार माथे चालणो है। शाम रो टाइम हो। सतपाल जी रतनपुरा उत्तराखंड, भाई राजू के साला जी हैं, उनकी ओर से 1100 रुपए मंदिर निर्माण के लिए दे रहे हैं। भगवान की बहुत बड़ी कृपा हो आपके ऊपर, बहुत बहुत धन्यवाद सतपाल जी आपका। हाँ, तो रूपाबाई ने टेंशन वियो के शाम रा जागण में भी जाणो, अर नी जाऊं तो मारा गुरुजी मन में कांई होची कि लांठा घराणा में जलम्योड़ी जागण में कोनी आया। अब वो टेंशन, गुरु भाई रो बहुत बड़ी आण वे साहब, धर्म रो भाई और गुरु भाई बराबर वे माने जणे तो। जामण जाया पीछे बहुत बड़ो बतायो रिश्तो। जामण जायो तो आपरे स्वार्थ ने करणो ही करणो है, लेकिन वो धर्म रो रिश्तो और गुरु भाई रो रिश्तो बहुत पवित्र रिश्तो है। तो राणी रूपाबाई बगीचा में जार एक नाग देवता ने बतलाया, नाग देवता, आज मारो काम मारी एवज में, मारे मेल में, मारी सेज माथे, मारा पिलंग माथे, मारा बिछावणा माथे थाने जार पोढ़नो है। तो नाग देवता बोल्या के यदि रावळ मालदेव रात रा जागो तो? रूपादे जी बोल्या कि मारे डावा पग री जकी पाईजेब है पेरोड़ी, मारा डावा पग रे मांयने जकी घुंघरू लागोड़ी पाईजेब है, बा पाईजेब नाग देवता आपरी पूंछड़ी रे बांध देऊं और थाने पोढ़नो है, और जिमी रावळ मालदेव मेल में पोरो लगावण आवे बिण टेम थाने पूंछड़ी हलाणी है। थे पूंछड़ी हलावोला जणे घूघरा बाजेला, और घूघरे बाजेला जणे वो रावळ मालदेव सोचेला के रूपादे जी पोढ़्योड़ा सोता है। लेकिन चंद्रावळ ने वो भजन, रावळ मालदेव रो एक भजन सुणीज गयो। रूपादे जी ज्यूं ही दारूजी मेघवाळ के घरे गया और एक भजन गा दियो। ए जी आवणो पड़ेला गुरुजी, आवणो पड़ेला। ए जी आज रा जमला में गुरुजी आवणो पड़ेला। ओ भजन रूपादे जी गायो दारूजी मेघवाळ के घरे। और चंद्रावळ हुतोड़ी ने हुणीज गो। हुतोड़ी एकदम आपरा पति ने जगाया, उठो, 4 बजे को टाइम है। और रूपादे जी भजन गावे मेघवाळां के पास में। अब इतनी बात कियां पछे बळ्योड़ी धूणी वेर में कोई गिलोड़ी कूट दी वे तो दबड़को बत्तो वे। और रावळ मालदेव रो वो दबड़को वियो, ले नंगी तलवार गेट के सामने खड़ो हो गयो कि ज्यूं ही रूपादे जी मेल में आवेला, बाने जीवता नहीं छोड़ूंला। अबे हाथ रे मांयने पूजा री थाली, जिमें कूंकू, मोली, चावळ, पाणी को लोटो, एक नारेळ गुरुजी रे वास्ते ले गया। माथे कपड़ो ओढ़ेड़ो थाली माथे। और ज्यूं ही रूपादे जी आया और आगे तलवार लियोड़ो गेट माथे खड़ो, बताओ कित गया? अब आ कह देवे संगत में गया, जणे तलवार म्यान मूं बारे काढ़ियोड़ी, हेर घस्योड़ी, बढ़िया पाने करियोड़ी। ई दुष्टी रो कांई भरोसो है? क्योंकि जागण में तो जिंदगी में कदी गयोड़ा कोनी, ध्यान थोड़ी संगत जागण केड़ी हुवे। बताओ कित गया? उण समय रूपाबाई झूठ बोल्या। और गीता में सारांश है, गीता में एक सार है, तीन जगह आदमी झूठ बोल सके जीवन में। वो झूठ झूठ नहीं, परमात्मा के घरे साच मानीजे। तीन जगह, तीन जगह झूठ बोल सके। पहली जगह आपरी जान बचती हुवे कठे, आपरी जिंदगी बचती हुवे तो उठे आदमी झूठ बोल सके। दूजी जगह जठे कठे गौ माता री हत्या हुवे, अर गौ माता री जान बचे, गौ रो कठे खून बचे, उण जगह आदमी झूठ बोल सके। और तीजी जगह कोई गरीब गुरबा रो घर मंडतो हुवे, बिचारा के कठे 35-40 बर में नारेळ आतो हुवे, उठे झूठ बोल जाणो रे भाई, इरे 15 बीघा जमी खाटू रे टेशन माथे आवे, कने दो पेट्रोल पंप लागे, वो भले क्यारो ही मती, लेकिन कोई बिचारा के कांई ठा भिनख जी री कृपा हूं डीजे बाज जावे, उठे झूठ बोलणो। पण अबे मामलो है कोनी। कोई पड़ोसियां के टाबर देखण आवे, अठे कठे टाबर देवो, अठे तो कोऑपरेटिव में लोन चाले। ओहो, थूं करायो के लोन? थारे कीड़ा पड़े रे प्लास्टिक रा। कोई गरीब रो घर मळतो जको मैंने, भैया जी थारो गांव किस्यो है, मैं बताऊं थाने टाबर, बीं घरे रूपाळो टाबर है, रूपाळो। आ ठा कोनी, आंख्यां में छिम पड़्योड़ी है। आंख में फूलो भली पड़्योड़ो हो। दांत वियोड़ा गुटखा खाय खाय काळा राख। तो कई उठे टाबर हकरो है, रोज रा 700 रुपया कमावे। मैंने पूछे करे कांई, बोले खेड़े संग जावे। पण अठूं टोळ अर बठे ले जाए। हाँ, हाँ? 1800 कर दिया, 800 रा 1000 कर दिया। हाँ। तो वही काम करो कांई थे। कांई ठा रेट बधावण वाळो काम ही करता बोला। हाँ, अबे तो राम राम करो आपां। तीन जगह झूठ बोल जाणो। रूपा बाई बोलिया, मैं भजनां में गया, आ बात कोनी कीवी। रूपा बाई झूठ बोलिया कि मैं सुबह 4 बजे बगीचा में फूल लावण गया। अब गया तो भजनां में हा, लेकिन भजनां रो केवे तो तलवार हूं कांई ठा गाबड़ी काट दे। मैं तो बगीचा में फूल ल्याबा ने गया, तो रावळ मालदेव बोले, बताओ फूल कठे है? बोले, थाळी में। और थाळी हूं ज्यूं कपड़ो हटायो, मांय नारेळ, लोटो, कुंकू, चोपड़ो, चावळ, उण जगह 1000 प्रकार का फूलां रो बाग लागो। देखो, चार भुजा री कृपा हुई, पूरो डिजाइन चेंज, थाळी में बगीचो लागो। बोलो चार भुजा नाथ की। बीने केवे साहब साची भक्ति। उण दिन रूपादे पगां में पड़ गया। रावळ मालदेव रूपादे जी रे पगां में पड़ कह्यो, मने माफ करो, आज पहली जिता अनर्थ कर्या जका कर दिया वेला, लेकिन आज के बाद मैं जिंदगी में अनर्थ, कोई गरीब ने नहीं सताऊं, कभी तलवार नहीं चलाऊं और मैं सिर्फ भजन करूं। बा राणी रूपादे आपरा पति रावळ मालदेव ने तार दियो। एक राणी वी तोळादे। सातूं भाई सांखला, सांखला में सबूं छोटो भाई जैसल, और जैसल को काम कांई हो, मिनखां ने लूटणा, धड़ाईत करणी, लूटणो भी जीवता रे नहीं, मरियोड़ा ने लूटणो, पहली मारणो और पछे लूटणो। लेकिन एक दिन राव जैसल दाड़वी आपरे घर में भोजन करतो, भाभी जी थाळी पुरसी और भोजन में माखी आयगी, माखी। जैसल बैठोड़ो थाळी फेंक दी, भाभी भोजन में माखी क्यों आई? बा भाभी तानो मार दियो जैसल दाड़वी ने। अतो मान्योड़ो दाड़वी है, जण हाथां पोर खावे जेड़ी लुगाई ल्या, जकी थने गरम गरम फलका जिमा सके। कियो बा कठे? बोले, तोळंदे नांव री बच्ची है, बीरूं ब्याव कर घरां ल्यातो वे तो मानूं मारो जैसल दाड़वी मान्योड़ो देवर है, बीने दिवराणी बणार मारे घरे पगां लागतो वे तो मानूं मारो जैसल दाड़वी लाडको देवर है। निकळ गो जैसल दाड़वी, जार तोळांदे रे लावण वास्ते गया, मार्ग में सेठ मिल गया, सेठ ने लूटण की कोशिश करी, रामदेव जी महाराज मिल गया, रामदेव जी आंखें हूं आंधो कर दियो, तीन तलाक दिया, साध ब्राह्मण बाणियो जिंदगी में नहीं लूटूं, नहीं लूटूं मैं संत ब्राह्मण बाणियो, जिंदगी रे मांय हाथ नहीं घालूं, कोई में गात नहीं घालूं, मने माफ करो। उण दिन जैसल दाड़वी तोळादे ने जाय और पगां पड़ भगवान की भक्ति में जीव लगायो। जको मिनख मारण आळो हो, जको ही भगवान की भक्ति करी। तो राणी रूपादे आपरा पति ने समझावे, पगां पड़ियोड़ा ने कांई कह्यो? ए जी भाई मारा पेली जेड़ो प्रेम, ए हमेशा कोनी रेवे जी पेली जेड़ो प्रेम रे। ए जी नेम ने धर्म तेरा छाना कोनी रेवे रे, पेली जेड़ो प्रेम, ए हमेशा कोनी रेवे जी। ए जी, ए जी। ओ काचे धागा ताणो तणियो, ओ काचा धागा ताणो तणियो, तणिया पेली टूटे जी। अरे ओछा झळका नाडिया पे बरस्या पेला फूटे जी। अरे नुगरा मिनख री दोस्ती बा बणिया पेला टूटे जी। खोड़ी लागी ए जी नुगरा नर की, अरे खोड़ी लागी ए जी नाजोगां री दोस्ती। प्रेम बणिया पेला टूटे जी, पेली जेड़ा प्रेम हमेशा कोनी रेवे रे। ओ। ओ नीम जेड़ा कड़वा पाना, ए मीठा कोनी वेला जी। अरे दूध में धोवो कोयला तो उजळा कोनी वेला जी। अरे नीम जेड़ा कड़वा पाना मीठा कोनी वेला वो। ए दूधा धोया कोयला वे उजळा कोनी वेला रे। पेली जेड़ा प्रेम ये हमेशा कोनी रेवे रे जी। ओ गावे राणी रूपा बाई, अरे उगम सिंह जी री चेली वो गावे राणी रूपा बाई। अरे उगम सिंह जी री चेली वो कर्मा रे परताप सूं बा अमरापुर में खेली वो। ओ पेली जेड़ा प्रेम रे, ये हमेशा कोनी रेवे रे। ओ, ओ। भक्त और भगवान की।